अखन अहाँ सब सुन रहल छी करण म्यूजिक के शानदार प्रस्तुति प्रेजेंट बाय करण म्यूजिक वारिसनगर समस्तीपुर। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। सेनुरा भरैले ससुरार गईले हो सेनुरा भरैले ससुरार गईले। अब जो न गे भुला गईले। अब जो न गे भुला गईले। कंचन राज हाजीपुर वैशाली। अखन अहाँ सब सुन रहल छी करण म्यूजिक के शानदार प्रस्तुति। हम जननी न तोहरा के कैसन बारे तू गे। गलती हम ही कैनी तोर दिली दिलवा गे। हम जननी न तोहरा के कैसन बारे तू गे। गलती हम ही कैनी तोर देले दिलवा गे। तोर देली दिलवा गे। तोर देली दिलवा गे। जहर भेजैले हमरा मुआइले। अब जो न गे भुला गईले। अब जो न गे भुला गईले। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। अखन अहाँ सब सुन रहल छी करण म्यूजिक के शानदार प्रस्तुति। तो से मिले खातिर तोहर एलिया ससुरा गे। चिन्हली ना हमारा के मुँह मोर के गेलही गे। तो से मिले खातिर तोहर एलिया ससुरा गे। चिन्हली ना हमारा के मुँह मोर के गेलही गे। मुँह मोर के गेलही गे। दिल तोड़ के गेलही गे। सिंगर शत्रुघ्न के दिल बाज तोड़ले। अब जो न गे भुला गईले। अब जो न गे